ཚོད་ཚོད། མ་ཡང་ཤ་ཡུ་རིག་ཚོད། གཟིགས་མོ་པ་ལྷན་རྒྱས་ལ་ཇུ་ལེ། ཏེ་ནེ་དག་ས་ང་ཡ་ཏེ་ནེ་ལི་ཀིར་ན་ཞུན་ཅིག་དང་ཏེ་ནེ་ལི་ཀིར་ལ་ཡོང་ཅེས་སི་རྒྱུ་མཚན་པོ་ང་དང་ཚང་མ་ལ་ཐུགས་རྒྱུས་ཨིན་ནོག། ད་ཚང་མ་སང་ང་དང་ཨེགས་སར་བིས་མེན་ནི་པྲེ་སི་ཌེནྚ་མུ་རུབ་ས་བ་ཏིན་ཏེ་ནེ་ང་དང་དེ་རིང་ང་དང་ཨ་ཤོག་ཅག་ཀར་ནང་ང་དང་འཛིན་རྟགས་བསྣམས་མཁན་ཏེ་ནེ་ནའིབ་སུ་བེ་དར་ཚེ་རིང་དངོས་གྲུབ་བི་ཏེ་ནེ་ང་དང་སྤུར་ཞུ་ཅེས་ནོག། ཀོག་ཞིག་མ་ལེ་ནོག་ལེ། ཀ་ས་མུ་རུབ་ལེ། དེ་རིང་ཚང་མ་ལ་ཐུགས་རྒྱུས་ཨིན་ནོག། ཏེ་ནེ་ནའིབ་སུ་བེ་དར་ཚེ་རིང་དངོས་གྲུབ་ཨ་ཤོག་ཅག་ཀར་ར་ཏེ་ནེ་ཁོང་སྐུ་གཤེགས་སེ་དེ་རིང་ན་ཞག་པོ་ལྔ་པ་སོང་སྟེ་ད་དེ་རིང་ཁོང་སྐུ་ལུས་ཞུ་ཅེས་ཨིན་ནོག། ཏེ་ཕི་ཡ་ང་ཞ་ཚང་མ་ཙམ་ཞིག་དམག་མི་ཟུར་པ་ཡོད་ཡ་ཙམ་ཞིག་ང་དང་པོ་སྟོང་ངི་དམག་མི་ཡོད་མཁན་ཚང་མ་དེ་རིང་ཞག་ག་མ་ཨ་ཟུག་ཚེར་ཁ་ན་ཉམ་པོ་བཞུགས་སེ་ནོག། མ་ཚད་པའི་ལ་དྭགས་པ་ཚང་མ་མ་ཨི་གོད་ཁ་ཆེན་མོ་ནང་ཉམ་པོ་ཨི་ཨ་ཤོག་ཅག་ཀར་གྲོངས་ཤེས་པའི་ཀ་མ་ང་ཞ་ཚེར་ཁ་ན་ཉམ་པོ་ཨིན། ཏེ་ནེ་དེ་རིང་ཨ་ཁེ་རི་ཁོང་ང་ཞ་སྟིང་མཇུག་གི་ཨ་ཟུག་ཁོང་ང་བི་དཱ་ཅོ་ལ་ཚང་མ་མཇལ་ཏེ་ཡོད་ལེ། ཀ་ས་ཨང་ཀལ་སབ་ཉེ་རང་ཀའུག་ཞིག་མ་ལེན་ཏེ་ནེ་དེ་རིང་ཨིས་ཀ་སྤོ་ང་དང་ངེ་ཇ་ད་ལི་ཀིར་པ་བཞུགས་སེ་ནོག་ལེ། ལི་ཀིར་པ་མ་ཚད་པའི་ལ་དྭགས་སི་ཕི་ཡ་ང་ཁོང་སྤལ་ཞིག་བཞུགས་སེ་ནོག། ཇུ་ལེ་དངོས་གྲུབ་ལེ། ཏེ་ནེ་ད་ཚང་མ་མཁྱེན་མཁྱེན་པ་ནོག། དག་ས་དངོས་གྲུབ་ས་བ་མོལ་ང་ལ་ཚེ་འཕེལ་ས་བའི་སང་མོལ་ལེ། ཏེ་ནེ་ང་དང་ཨི་སྐུ་གཤེགས་ནའིབ་སུ་བེ་དར་ཚེ་རིང་དངོས་གྲུབ་ཨ་ཤོག་ཅག་ཀར་ཏེ་ནེ་ང་དང་མ་ན་ལ་དྭགས་སི་ནེ་ད་ཁོང་རང་དང་པོ་རེ་མ་ནེ་མེད་དེ་ནོག། ཏེ་ནེ་མ་ཚད་རྒྱ་གར་རི་ནང་ཏེ་ནེ་མ་ན་དཀོན་མོ་ཞིག་མ་ནེ་མེད་དེ་ནོག། ད་ཁ་ཚུགས་ང་དང་86 87 ཅིག་མ་ནེ་མི་འདུག་མོལ་འདུག་ཡ་ལེ། ཏེ་ཐོག་ན་ཁོང་ཅིག་ཅིག་ཨིན་ནོག། ཏེ་ནང་ཏེ་ནེ་མ་ན་60ར་གྲངས་ཤིག་མ་ན་གྲོངས་སེ་མ་ནེ་མ་ཐོབ་པ་ནོག་ཡ་ལེ། ད་མ་ན་སོན་ཏེ་བཞུགས་མཁན་ཁོང་གཉིས་གསུམ་ཅིག་མ་ནེ་བཞུགས་སེ་མེད་ཀྱག་ལེ། ད་ཏེ་ན་དེ་རིང་ཡང་ཁོང་ང་དང་ནང་འབྲེལ་ཡ་ཏེ་ནེ་རྒྱ་གར་རི་ཡང་རྒྱ་གར་ར་མེ་མ་ན་ང་དང་དཔའ་བོ་ཅིག་ཅིག་དེ་རིང་ང་ཏེ་དུན་ན་མེད་མཁན་སོང་སེ་ནོག། ཏེ་ནེ་མ་ན་ང་དང་ལ་དྭགས་པ་ཚང་མའི་ཕི་ཡ་མ་ན་སེམས་པ་སྐྱོ་མོ་ཅན་ནི་སྤེ་ར་གེ་ནོག། ལི་ཀིར་པ་ད་ཁོང་ང་དང་མ་ན་ཡུལ་པ་ཨིན་ནི་ཨིན་ནོག་ལེ། ཏེ་ནེ་དེ་རིང་ད་ཁོང་སྐུ་པུར་ལ་ཏེ་ནེ་ང་དང་གདན་སྐྱལ་ཞུ་བ་ལ་ཏེ་ནེ་མ་ན་ང་དང་ག་ན་ག་ན་ང་དང་སྙན་དྲུང་པོ་སྐྱོད་དེ་འདུག། ད་དེ་ཀ་ན་ང་དང་ཡུ་ཊི་ཏེ་ནེ་ང་དང་དཔོན་པོ་ཚང་མ་སྐྱོད་ཅེ་ཀ་ན་LG སྐྱོད་དེ་མོལ་ལེ་ནོག་ལེ། DGP ཅིཕ་སེཀ་ཊ་རི་ཏེ་ནེ་དམག་མི་ཕྱོགས་ནང་ཀོར་ཀོ་མན་ཌར་ནང་ཏེ་ཚང་མ་སྐྱོད་ཅེས་ཨིན་ནོག་ཡ་ལེ། ད་དག་ས་ང་དང་ག་རི་གཉིས་ཤིག་ག་ཁོང་ཏེ་ནེ་གདན་སྐྱལ་ཞུ་ཅེས་ཨིན་ནོག། ཏེ་ནེ་མ་ན་ང་དང་ཚང་མ་དེ་རིང་མ་སྐྱོ་མོའི་སྤེ་ར་གེ་ནོག། ད་ཐད་པོ་ཞིག་ཟེར་ན་ད་ཐད་པོ་ད་ཁོང་མ་ན་ཟེར་མ་དགོས་ཨིན་ནང་ཏེ་ནེ་ད་ཁོང་ཨི་ཟུག་དཔའ་བོ་ཞིག་ང་དང་ན་ཨི་ཀ་ན་སྐྱོད་པ་ད་ཨི་ཙམ་མི་འཛོམས་ཅེས་པོ་ནང་ཏེ་ནེ་ཁོང་ཨི་ཙམ་ང་ན་ང་དང་ཨི་ཛད་ཕུལ་ཅེས་པོ་ཏེ་ནེ་ང་དང་ཚང་མའི་ཕན་ཐོགས་ས་ཕ་ར་སང་ཨིན་ནོག་ལེ། ཏེ་ནེ་སྐྱོད་ཡང་འདུག་ཡ་ཧ་ལེ། ད་ལྟ་ང་དང་ཏེ་ནེ་དམག་མི་ང་དང་300 400 ཞིག་ཏེ་ནེ་ཁོང་གདན་སྐྱལ་ཞུ་བ་ཀ་སྐྱོད་ཅེས་སི་ང་དང་རེ་བ་ཡོད་དེ་ནོག་ཇུ། ཏེ་ནེ་ད་སྐུ་པུར་བོའི་ཀ་ན་དག་ས་ང་དང་ག་རི་གཉིས་བཟོ་ཅེས་ཀ་ཏེ་ནེ་དམག་མི་ཏེ་ནེ་ང་དང་ཨོ་ནར་ནང་ཉམ་པོ་ང་དང་གཱཌ་ས་ལེ་གཱཌ་ཨོཕ་ཨོ་ནར་ཕུལ་ལེ་ཏེ་ནེ་ཨི་ཀ་ན་ དན་སྐྱལ་ཞུ་ཅེས་ཟེར་ནོག། ཏེ་ནེ་ཀ་ན་ང་ཏང་ཀི་ལོ་མི་ཊར་3་ཙོགས་ཅིག་ད་ཡོག་ག་སྐྱོད་དེ་ཏེ་ནེ་ང་ཏང་ཏེ་ནེ་ང་ཚེ་གསུང་ཆོས་རག་པའི་ཏེ་ནེ་ལྟག་ཁོ་རང་ཏེ་ནེ་ཁོང་རང་ས་ནི་ཀ་ཏེ་ནེ་ཀོ་མིའུ་ནི་ཊི་ཧོལ་ཅིག་ཡང་ང་ཚེ་ཏེ་ཀ་བཞེངས་ལེ་ཏེ་ནེ་ལྟག་པའི་ཀ་ཏེ་ནེ་ཁོང་གི་སྐུ་པུར་པོ་ཏེ་ཀ་ཞུ་ཅེས་ཡ་ལེ། ད་ནི་ཏེ་ཀ་ཏེ་ནེ་ད་སྟིང་ནེ་ང་ཏང་ཡང་ཏེ་ཀ་ཁོང་གི་མེ་མོ་རི་ཡལ་ཅིག་ཙོགས་ཤིག་ཏེ་ནེ་བཞེངས་ཟེར་ཏེ་ནེ་ང་ཏང་ཞུས་ཡོད་ཡ་ལེ། ཏེ་སྐྱོད་པ་སང་ད་མ་ན་ཚང་མའི་ཕི་ཡ་མ་ན་ཨིན་ད་མ་ན་ང་ཏང་མ་ན་སྐྱོ་མེ་སྤེ་ར་ཞིག་ཨིན་ནོག། མ་ན་ཟུག་སྤ་གོ་ཞིག་ང་ཏང་ཏེ་ཀ་ཅིག་ཅིག་མ་ན་ང་ཏང་ལ་དྭགས་ན་ཡོད་མེད་ན་ད་ཁོང་ང་ཏི་གཞུང་ང་མ་ལུས་པ་ཏེ་ནེ་མ་ན་སྐྱོ་མོ་ཅན་ཞིག་ཨིན་ནང་ད་ཁོང་ང་ཏང་མི་ཞིག་ཨིན་པ་ན་ཕ་ལ་ཁོ་སྐྱེས་པ་ན་ཕ་ལ་གྲོངས་ཤེས་སི་ཁོང་ང་ཏང་ཚིར་ཞིག་ཡོད་དེ་ནོག། ད་ཁོང་ཨི་ཙམ་བཞུགས་ཤེས་པོ་དགུང་ལོ་80་སྐྱོད་དེ་ནོག་དངོས་གྲུབ་ལེ་ཡ་ལེ། ད་དགུང་ལོ་80་ཚུགས་པ་བཞུགས་སེ་ཏེ་ནེ་སྐྱོད་ཅེས་པོ་མ་ན་ང་ཏང་ཚང་མའི་ཕི་ཡ་དགའ་མོ་ཅན་ཞིག་གི་སྤེ་ར་གང་ཨིན་ནོག་ཡ་ལེ། ཐུགས་རྗེ་ཆེ། ཚེ་འཕེལ་སབ་ཏེ་ནེ་ཀའོག་ཞིག་མོལ་ཨིན་ད་ལགས་སི་མི་མང་ལ་ཡང་ཏེའོ་ཙིག་ཞིག་མོལ་ན་ཏེ་ནེ་ཁོང་ང་འཛིན་རྟགས་པོ་ཀ་ཟུག་ཞིག་ཐོབ་ཀྱག་ཏེ་སྐོར་ལ་མང་ཉུང་ཞིག་འཕྲོ་ས་ལང་། ད་ཨ་ཤོག་ཅག་དཀར་པོ་ངེ་ཅག་མང་ཆེ་རྒྱུས་ཡོད་འགྲོ་ལེ། ཨ་ཤོག་ཅག་ཀ་ནོ་ཝར་ནོ་པིས་ཨིན་ན་ང་ཁྱེར་ནང་ཨི་ཨེ་ཝར་ཌ་པོ་ཚང་མ་སང་ཏེ་ནེ་ཧའི་ཨེསཊ་ཨེ་ཝར་ཌ་ཨ་ཤོག་ཅག་དཀར་པོ་ནོག་ལེ། ཏེ་སྟིང་ནེ་ཀིརྟི་ཅག་དཀར་ཏེ་སྟིང་ནེ་ཤོ་རི་ཡ་ཅག་དཀར་པོ་ནོག་ལེ། ད་ང་ཏང་ཨི་ཨ་ཤོག་ཅག་དཀར་ཏེ་ནེ་ང་ཏི་གཞུང་ང་མ་ལུས་མ་ན་སྤ་གོ་ཅིག་ཅིག་མ་ཚད་ཁོང་བུ་ཚ་ལེ་བིར་ཅག་དཀར་མ་ན་ང་ཏི་ཧིན་དུ་སྟཱན་ནི་ནང་ང་དང་པོ་ཨིན་འགྲོ། ཨ་བ་ཨ་ཤོག་ཅག་དཀར་བུ་ཚ་བིར་ཅག་དཀར་ཨི་ཟུག་མ་ན་མེད་འགྲོ་ངེ་ཁ་ནེ་མ་སྐོན་མོ་འགྲོ། ཨི་ཟུག་སྤ་ང་ཏི་ཁྲོ་མ་ལུས་ཉིས་ཀ་མ་ན་མགྱོགས་པོ་སྐྱོད་ཅེས་པི་ཀ་མ་ང་ཅག་ཨེགས་སར་བིས་མེན་ཚང་མ་ད་ཁོང་ཁྲོ་ཚེར་ཀ་རག་ཨང་རག་མཉམ་པོ་མ་ཚད་ང་ཏང་ལ་དྭགས་པ་ཚང་མ་མ་ན་ཚེར་ཀ་འགོ་ང་ཏང་ཁྱེར་ནང་ཡོད་དེ་མེད་དེ་ཨ་ཤོག་ཅག་དཀར་ཅིག་ཅིག་ཡོད་པིན་ཧ་ལེ། ཁོང་ང་མ་ན་རྩི་བེག་ད་དེ་རིང་ད་རྩི་བ་རྒྱ་ལ་ཕུལ་འདུག་གྲོངས་སེ་སྟིང་ནེ་མ་ན་ཁོང་སོན་ཏེ་ཡོད་ཡོད་པོ་མ་རྩི་བེག་རྒྱ་ལ་མ་ཕུལ། ཅི་ཞུ་ན་ཡ་ང་མ་ཕེ་མི་ལི་ཁྱེར་ནང་ནོར་མལ་ལི་ཀ་ན་སྐྱོད་ཁན་ཨོ་ཝར་རེང་ཟེར་རེ་ན་དག་ས་ལེ་26་ཇན་ཝ་རི་དེ་ན་ཙོགས་15་ཨ་གསྟ་གུན་ལ་ང་ཞ་བོ་ཏེ་ཨ་ཀ་ཁྱེར་འདུག་ལེ། སིཊ་གུན་ཨ་ཤོག་ཅག་དཀར་གུན་མ་ན་དུན་ཌི་ཡ་ཁྱེར་ན་འགྲིག་ཏེ་འདུག་ང་ཞ་ན་པོ་མ་ན་ཡེ་འཇུག་ག་ལེ། རྒྱབ་པ། མ་ན་དེ་ཚང་མ་ཚིར་ཀེག་མ་ན་དང་ཚུགས་པ་མ་ང་ཅག་ད་མ་ཟེར་སྤིན་ང་ཅག་རང་བི་རེ་ཅིག་ག་ཨེ་ཝར་ཌ་ཅིག་སོང་པ་ང་ཅག་རང་རྩོད་ད་ཙོགས་ཤིག་ཆ་རུག་ལེ་ཀིན་ཚིར་ཀེག་ཡོང་དགོས་པ་ལེ། ག་ག་ཟུག་ཤིག་ཡོང་ཅན་སི་ཝིལ་ཨེ་ཝར་ཌ་གུན་ལ་ཙ་པིག་མང་ང་རིག་ཅི་རུག་ཅིག་སལ་འདུག་ཨར་མི་གུན་ཁྱེར་ན་ང་ཅག་ཁྱེར་ན་ཌི་ཕེན་སི་ཨིན་ནོག་ཟེར་པ་སང་དེ་ཡམ་ཤིག་ཅི་རུག་མ་སལ་ལན་ཆ་དེ་ན་ཙོགས། ཀ་ས་དྲི་བ་དྲིས་པིན་པ་ཀི་ཁོང་ང་ཏེ་འཛིན་རྟགས་པོ་ག་ཟུག་ཆེ་ཐུབ་ཀྱག་ལགས། འཛིན་རྟགས་པོ་ཉེ་རང་ལེ་ཁོང་པེན་ཤིན་ལ་ཆ་ལ་བིང་ང་ལ། རི་ཊ་ཡར་ལ་ཡོང་སེ་མིན་ཡེ་ཕེང་ང་ལེ། ཏེ་ནེ་ཁྱེར་ན་ཁོང་སར་བིས་པོ་པུ་ར་ཆ་མི་ནུག་ཟེར་རེ་ལོག་སེ་ལམ་བཅུག་ཟེར། ཌ་ཊ་ཀམ་པ་ནི་ནང་ང་བཞུགས་སེ་ཡོད་པིན་ཁོང་ལེ། ཟླ་གསུམ་ཅིག་ཁོང་ང་ཡང་ཨེགས་ཊེན་ཤན་བྱུང་སྟེ་ག་ལི་ཤར་ལ་ཆ་གོས། ཏེ་ན་ཟླ་གསུམ་པའི་ནང་ཁོང་ཏེ་ནེ་ལེ་པ་ཀི་སི་ཐན་ནི་པོ་ཞིག་ཀེབ་ཅར་ཅོས་སེ་ཏེ་ཡང་མི་རེ་ཡང་པ་ཀི་སི་ཐན་ནི་ཨར་མི་རིགས་ས་ཏེ་ཏེ་ནེ་ཁོང་ང་ཏེ་ནེ་ཀ་ཡིན་ནི་ཁོང་ང་ཨི་ཛེ་སྟག་པོ་ཐུབ་ཏེ་ཨ་ཤོག་ཅག་ཀར་ལེ་ཀ་ས། ཀ་ལེ་ཀའུག་ཞིག་མ་ལེན་ད་དེ་རིང་ངེ་སྐད་ཀ་ལེ་དེ་རིང་མ་ང་ཏང་ཚེ་ཀ་སྐྱོ་མེ་ཅན་ནི་ན་ཟུག་ཞིག་ལོང་ལེ། सबसे पहले तो मैं नायब सूबेदार छिरिंग मोटुप अशोक चक्र को कई दिल से नमन करना चाहता हूँ। निम आमखुंग से मैं उनको नमन करना चाहता हूँ। उनकी परिवार और सारे गांव वाले बहुत दुखी है और लगता है कि हमारा एक बहुत गांव में वीर बहादुर, एक भारतीय सेना का वीर आज इस दुनिया से चल बसा है। खास तौर पर हम एक्समैन, जिसकी उम्र ज़्यादा हो गया, तो वो क्या है कि जब भी हमें कोई समस्या होता था, तो उनकी उंगली पकड़ कर हम जाता था। और उनकी बेटा जो वीर चक्र था, जो बाप बेटे दोनों, उसके बाद हमारा गांव से शायद आने वाले समय में तो नहीं जाने, बीते हुए समय में इतना अवार्ड वाला, छोटे मोटे अवार्ड वाला भी नहीं रहा। हमें भूतपूर्व सैनिकों को काफ़ी समस्या पैदा होगा, फिर भी हम उनकी नक्शे कदम पर चलने के लिए हम हमेशा तैयार है और हमेशा हम भारतीय सेना के साथ है। लेकिन एक खुशी हुआ है, आप लोग मीडिया वाले सही टाइम पर जो लामा लोगों की पूजा हो रहा था, वहाँ उरुप तंजिन साहब पहुँचा है, मुझे दिल में सुकून हुआ है। कम से कम चंद एक टीवी में एक झलक, जो लद्दाख वाले या बाहर वाले जो भी हो देखे, उनकी लाश अंतिम थोड़ा देखे, तो उस टाइम कितना क्या कुछ हो रहा है, पूजा क्या कुछ हो रहा है, क्या नहीं हो रहा है, ये मैं आप मीडिया वाले को तहे दिल से नमन करना चाहता हूँ। आप लोग हमेशा सही टाइम पर, सही वक्त पर लोगों की बातचीत को आगे पहुँचाता है और अभी आगे भी पहुँचाते रहेगा। मुझे आशा है कि लद्दाख की मीडिया वाले सच को सच हमेशा सबूत करते रहा। आप लोग हमेशा ये चीज़ करते रहेंगे, लेकिन आज की इस मौके पर आप लोग सही टाइम पर आके अभी लास्ट तक आप लोग, मुझे आशा है कि शव यात्रा कैसे होगा, आगे जा कर के जहाँ पर सुंगशो रावा के पास उनकी चिता के लिए जगह बना हुआ है, तो वहाँ पर आप लोग ज़रूर पहुँचेगा। और मैं सारे तमाम इंडियन आर्मी की शुक्रिया अदा करना चाहता हूँ, ख़ास तौर पर लद्दाख सिकोट की कमांडेंट साहब, SM साहब, जितना भी ऑफिसर्स, JCOs है, उनकी सहयोग से यहाँ जो कुछ बंदोबस्त हुआ है, हम संतोष है। उनको भी तहे दिल से नमन करना चाहता हूँ, क्योंकि उन्होंने काफ़ी कुछ यहाँ पर बंदोबस्त किया है। जहाँ पर इनकी चिता जलाया जाएगा, वहाँ पर भी काफ़ी कुछ बंदोबस्त किया हुआ है। कुछ हद नहीं, अभी काफ़ी हद तक हमारा दिल में शांति है और दुखी तो है ही है। नम आँखों से तो हम उनको नमन करूँगा ही, फिर भी इतना लद्दाख वाले ने सब मिलजुल के सभी इनको नमन करने के लिए यहाँ पहुँचा है, तो थोड़ा मन में खुशी भी हो रहा है। और लास्ट में मैं नायब सूबेदार छिरिंग मुटुप अशोक चक्र और उनकी पुत्र वीर चक्र छेवांग मुटुप दोनों को एक बार जय हिंद, जुले कहना चाहता हूँ, जुले। ཏེ་ནེ་དག་ས་ང་ཞ་ནང་ཉམ་པོ་ལི་ཀིར་རི་འགོ་པ་བཞུགས་སོད་སྐར་མ་ལེ། ཏེ་ནེ་ཁོང་བྷུད་པུར་སེ་ནིག་ཅིག་ཡང་བཞུགས་སོ་ནོག། ད་དེ་རིང་ང་ཏང་ཏེ་ནེ་ང་ཏང་ནའིབ་སུ་བེ་དར་ཚེ་རིང་དངོས་གྲུབ་བི་སྐོར་ལ་དྲིན། ཁོང་མི་ཚེ་སྐོར་ལ་ཧ་ལ་ད་ཉེ་རང་ཡུལ་པ་སོང་པ་སང་ན་ཉེ་རང་མ་ཐུགས་རྒྱུས་ཟེར་ནོག་ཀའུག་སི་མོ་ལེ། ཀ་ས་ཇུ། ཡང་དངོས་གྲུབ་སབ་ཇུ་ལེ། ང་ཅང་ཨི་ཀ་སྐྱོད་ཅེས་པོ་ལ་ལེ། ད་ང་ཅང་མ་ན་དང་དེ་རིང་ང་ཅང་ཨ་ཤོག་ཅག་ཀར་སབ་སྐུ་མྱ་ངན་ལས་འདས་སོང་པ་ང་ཅང་མ་ན་དུག་ཤི་ཡོད་ཧ་ལེ། ཀ་ས། ང་ཅང་ཡུལ་ན་མ་ན་ཡང་མི་ཆེན་མེད་དལ་སོང་པ་སང་མི་མང་མ་ཚང་མ་དང་དེ་དུག་ཤི་ཡོད་ཧ་ལེ། ཡོད་པ་སང་ད་ཨིན་ནང་ད་ཁོ་ང་ཏང་མི་སྐྱེས་པ་ལ་ཤི་གོས་ཧ་ལེ། ད་ཁོང་ཚང་མ་ལ་དེ་ན་ནོག་ཨིན་ནང་ནི་དེ་རིང་ཁོང་ཨི་ཀ་ཁོང་ཨི་དེ་རིང་ཨན་ཏིམ་སང་སྐར་པོ་དེ་རིང་ད་ཅ་ཟིན་ནོག་ཡ་ལེ། ནི་ཡང་ང་ཅག་མ་ན་སབ་མ་རྒྱལ་ལ་ཡོད་ཡ་ལེ། སྔ་ལ་ང་སི་པེ་ན་ཡོད་པིན། ང་ཚ་སྔ་ལ་ཁོང་བཞུགས་སེ་ནོག་ཧ་ལེ། ནི་ང་སི་པེ་ན་བཞུགས་ས་ན་ཁོང་ལ་ས་བ་ལ་རི་ཏག་ས་རེ་འདུག་ལེ། ཡོད་པ་སང་ནི་ཁོང་སྤྱི་ལོ་1940་ཡང་ན་ཁོང་སྐྱེ་ཙ་ནོག་ལེ། ཁ་ཆེ་པའི་ནང་མ་ན་ཡ་ལེ། དེ་སྟིང་ན་ཁོང་སྤྱི་ལོ་1060་རང་ཡིན་ན་ཁོང་དམག་མི་ན་བཞུགས་ས་ཙ་ཏོ་ཧ་ལེ། དེ་སྟིང་ན་ཨི་ནི་ཁོང་ཕྱག་ལས་མཛད་ཨིན་ཨར་མི་ན་ཨིན་ཡང་ཁོང་རྒྱལ་ལ་པ་ཕོར་མེན་མཛད་དོ་ཧ་ལེ། དེ་སྟིང་ན་སྤྱི་ལོ་1984་ནང་ང་ཨི་ནི་ང་ཏང་ང་ཏི་གི་ལེ་ཤི་ཡར་བོ་ཕི་ཡ་ཟེར་རེ་ནོག། ང་ཏང་ཧིན་དུ་ཨིན་ཌི་ཡ་གོར་མེན་ཧ་ལེ། དེ་ཙ་ན་ཨི་ནི་ལ་དྭགས་སི་སྐོར་ལ་ང་ཏང་དེ་ཏྲས་ཐོབ་ཀག་ལེ། ཁོ་དེ་ཀ་ཆ་ཆ་སེ་ཧ་ལེ། ཐོབ་པ་སང་དེ་ན་ད་ང་ཏང་དེ་ཙ་ན་གྲ་སྒྲིག་ཅང་མེད་ཙོག་ཧ་ལེ། དེ་ཙ་ང་ཏང་གི་ལེ་ཤི་ཡ་ལ་ཆ་ཆ་དེ་ཚང་མའི་གྲ་སྒྲིག་པོ་མ་ན་མེད་ཙོག་ཧ་ལེ། དེ་ན་ང་ཏང་ག་ཟུག་གི་ང་ཏང་དགུན་ལ་གམ་བུ་དེ་ཙོག་ཡོད་རེ་ནོག་ཧ་ལེ། དེ་འོ་ནམ་སེ་ཁོང་སྐྱོད་རེ་ཨི་ནི་ཁོང་དེ་ཙ་ན་ཨི་ནི་འོ་རེ་ཁོང་པ་ཀི་སི་ཐན་ནི་ཡང་པོ་ཙ་པིག་ཉིས་ཀེ་ན་འཐབ་འཛིང་སོང་ཀ་ཧ་ལེ། སོང་པ་སང་ཨི་ནི་དེ་ན་ཁོང་འོ་རེ་པ་ཀི་སི་ཐན་ནི་མི་ངོ་བརྡབས་སེ་དེ་ན་ཁོང་འོ་དག་སེ་ཨ་ཤོག་ཅག་ཀ་རེ་ཁོང་ང་ཅི་ག་ས་ལ་ས་ལེ་ས་ཐོག་ཀ་ས་དེ་ཡང་ས་ཐོག་ལེ། དེ་སྟིང་ན་ཨི་ནི་ཁོང་ཨི་ནི་དེ་ན་ཡང་ཁོང་དེ་ཙ་ན་བིང་ཅི་ཡོད་ཙོག་ཧ་ལེ། ཁོང་པེན་ཤིན་ལ་ཡོང་སེ་ལོག་སེ་ཁེ་ཟེར་འདུག་ཟེར་ཤ་ལ་ལེ་ཡ། པེན་ཤིན་ལ་ཡོང་སེ་ཡང་ཁོང་ལོག་སེ་ཡང་གི་ལེ་ཤི་ཡ་ལ་ཁེ་རེ་དེ་ན་ཁོང་ཨི་ཨ་ཤོག་ཅག་ཀར་བོ་ཐོབ་པ་ཡང་དེ་ན་ཁོང་ལོ་གཅིག་གཉིས་ཤིག་ཡང་བ་ལ་སོང་སེ་ལུས་འདུག། ཨི་ང་དེ་སྟིང་ན་ཨི་ནི་དེ་ན་ཁོང་སྤྱི་ལོ་1000་ཙམ་བིང་ཧ་ལེ། བིང་ཀ་ནི་ད་ང་ད་ཨེ་ཏིག་མི་ན་ཧ་ལེ། ད་ཨིན་ན་ཁོང་བིང་སི་སྟིང་ན་ཨི་ཡུལ་ལི་ནང་མ་ན་ཞབས་ཏོག་རྒྱལ་ལ་ཞུ་ཟ་ལེ་ཁོང་། ཁོང་འགོ་པ་ཟ་ཏོག་ལོ་ལྔ་ཡ་ལེ། དེ་ན་མ་ན་ཞབས་ཏོག་རྒྱལ་ལ་ཟ་ཏོག་ང་ཅེ་དག་སི་ས་ཀྱ་རི་དག་སི་ལ་ཏྲ་དེ་ཚང་མ་མར་བདེ་མོ་ཅོ་སོ་ཧ་ལེ། ཁོ་རང་ངོ་ནི་པེ་ནེ་ས་ལེ་མ་ན་ཅན་ཡ་ཏང་སི་མ་ན་མ་མེ་ལོང་ཙོག་ཅོ་སེ་འདུག་ལེ། དག་ས་ང་ཅ་མ་ཨི་ས་ཀྱ་ཚང་མ་ཕེ་ཙ་ན་མ་ན་ཀ་སྤེག་ཆ་མི་ནུག་ཧ་ལེ། ཁོང་ལོ་ཟད་པ་སང་དེ་ཚང་མ་མར་བདེ་མོ་ཅོ་སེ་འདུག་ཀ་ས། ཀ་ས། ཡང་དྲི་བ་ཅིག་ཅིག་དེ་ནི་དག་ས་ང་ཅང་ཡང་སེ་ནིག་ཟུར་པ་ཅིག་ནང་སྤེ་ར་ཏང་ཏིན་པ་ཁོང་མོལ་ཅེས་ལ་དེ་ནི་ཨ་ཤོག་ཅག་ཀར་ན་རྒྱ་གར་རི་ནང་ཏང་ 86 87ཅིག་མ་ནེ་མེད་ཀྱག། དེ་ནང་སོན་ཏེ་ལུས་ཁན་ཏམ་མ་ན་དཀོན་མོ་ནོག་མ་འདུག། དེ་ནི་ང་ཏང་ལ་དྭགས་སི་ཨི་ཙམ་ཆུང་ཅིག་ན་དེ་ནི་དེ་ན་ངེ་ཅེ་གང་ཙོགས་ཤིག་ན་ཁོང་ཨ་ཤོག་ཅག་ཙམ་ཞིག་ང་ཏང་སྤར་ལེ་སྤེ་ར་ནོག། མ་ན་མ་ན་སྤ་ལེ་མི་ནོ་ནོ་ལེ། མ་སྤ་ལེ་སྤེ་ར་ནོག་ཅི་ཟེར་ན་རྒྱ་གར་གང་པེ་དག་ས་ང་ཅ་དེར་བརྒྱད་ཅུ་དག་ས་ཚག་པ་དྲུག་86་ཉ་ཤོག་ས་གར་མི་ནུག་ཡ་ལེ། དེ་ན་ང་ཅ་ལ་དྭགས་སོགས་ཚུགས་ཚེ་གི་ན་དེ་ན་ལི་ཀིར་ཚོགས་ང་ཅ་ཡུལ་ཚོགས་ཤིག་ན་ཨི་ཟུག་བིང་ཆ་ཚོ་མ་ན་ང་ཅ་སྤ་ས་ཆེན་ཚོར་ཡ་ལེ་མ་དྲག་པོ་ཚོར་ཡ་ཀ་ས་ཞུ། ཀ་ས་ཡ་ཐུགས་རྗེ་ཆེ། सर, आप भी भूतपूर्व सैनिक हैं, थोड़ा अपने बारे में बताइए, साथ ही साथ जो अशोक चक्र थे, उनके बारे में भी बताएंगे। सर, मेरा नाम है ऑडिट कैप्टन नवांग योनतन शौर्य चक्र। जी। पहले मैं सिपाही था सर, शौर्य चक्र जो सियाचिन ग्लेशियर में मिला सर। जी, जी। और वहाँ पर एक ये पीपी और ये सेला ला के बीच में एक सैडल था, उसके बीच में पाकिस्तान आया था सर। जिससे अभी पहले तो एक महीना पैक हो गया था मौसम, फिर हमें उधर अटैक करने का हुक्म मिला। उसके बाद ये हमारा अशोक चक्र कैसे मिला है, हम और अशोक चक्र साथ दुन था, एक पंतरंग और था हम, एक पंतरंग। उसके बाद में हम लोग गया, रातों रात गया तो नेक्स्ट टाइम पर हम 6 बज गया रात, सुबह 6 बजे। फिर हम लोग वहाँ पर हम लोग आया तो देखा तो सैडल पे आया था। फिर हम और अशोक चक्र दोनों ने एक एक LMG लेकर उनके ऊपर फायर डाला था। फायर डालने के बाद वो लेट गया, पूरा मर गया। मरने के बाद हमें हुक्म नहीं मिला कि उसके नीचे हथियार लेने के लिए। फिर वो जाने के लिए हुक्म नहीं मिला तो नेक्स्ट वहाँ से नीचे आएगा, आप लोग यहाँ से कवरिंग डालो। फिर कवरिंग डालते, ऐसे करते करते फिर 1 घंटे के बाद फिर हमको काउंटर अटैक किया उन्होंने। काउंटर अटैक किया तो फिर हम दोनों ने क्या किया, अभी ये दोनों के पास एक एक एलएमजी था, तो अशोक चक्र ने बोला, अभी दोनों मिलके क्या करेगा? एक राउंड जिसको देखेगा वही फायर करेगा। एक एक राउंड फायर करते बेटा, बेटा, रातों रात, आपको रात हो गया, दिन भर फायर करते करते। तब रात भर भी बैठा हम दोनों टिकरी पे। फिर उसके बीच में थोड़ा बहुत होल मिला हम दोनों को। फिर हम दोनों बीट किया था, वो चढ़ चढ़ कर ऐसे बर्फ को नीचे दबाए। दबाने के बाद जो है ना, नीचे थोड़ा बैठने का थोड़ा जगह मिला है। रातों रात बैठा, फिर नेक्स्ट सुबह हो गया तो उसमें तूफान भी चला था। रातों रात हवा चला है, हवा चलने के बाद सुबह देखा तो वो एलएमजी और उसका मोर्चा जो है ना, प्लेन हो गया। प्लेन होने के बाद हमें कुछ दिखाई नहीं दे रहा था। फिर एक दिन ऐसे ऐसे करते 5 दिन हो गया। 21 फरवरी 1985, हम लोग चढ़ा था 1984 को, 84 नवंबर को, 1985, 21 फरवरी 1985 को ऑपरेशन शुरू हुआ था। वहाँ से हम दोनों ऐसे करते करते 5 दिन रात, टोटल 10 दिन कोई बिना खाने का वहाँ पे हम लोग फायर करते बैठा। फिर नीचे नेक्स्ट दिन जो है ना, 25-26 को वो एक अपना कोर कमांडर आया था। फिर वहाँ से सिलेक्शन होकर वहाँ से रिकमेंड किया। मैं तो उससे अशोक चक्र से पहले जो है ना, थोड़ा इंडक्शन हो गया, क्योंकि हमारे पाँव जेल में हो गया था, क्योंकि हरकत बरकत बंद हो गया था। फिर हम लोग एक महीना जो है ना, हम लोग हॉस्पिटल में बैठा है। अभी भी थोड़ा बहुत पैर में दर्द कर रहा था दोनों का। अभी आपका कितना उम्र है सर? अभी मेरा अभी 60 चढ़ा है, 66 चढ़ा है अभी। जी, जी। हाँ। तो उस समय आप लोगों ने एक पोस्ट भी कैप्चर किया था। कौन? Post, post. वो तो अभी इंदरकोट नाम, अभी इंदरकोट पे नाम पे किया है। अच्छा, अच्छा। पहले तो सेला ला था। अच्छा। अभी इंदरकोट, अभी इंदरकोट पर अपना आदमी बैठा हुआ था। नहीं तो इंदरकोट जाना था। हम लोग थोड़ा बहुत, अशोक चक्र थोड़ा हिम्मत वाला आदमी था। जी, जी। उन्होंने 71 का लड़ाई भी देखा था। मैंने पूछा था, सर, हवलदार जी, मेजर जी, ये कौन सा फायर है? तीन चार किस्म का फायर आया था हमारे ऊपर। बोलता, ये तो 71 में ऐसे तुर्तुक में ऐसे फायर आता है, ऐसा बोला उन्होंने। फिर हम ऐसे ऐसे करते हम लोग बैठा था उधर। हाँ, जिस तरह से आपको शौर्य चक्र मिला, उसी के लिए मिला था क्या? हाँ, उसी के लिए मिला था। मेरे को शौर्य चक्र मिला है और उधर छिरिंग मोड्रुप को अशोक चक्र दिया हुआ है। जी। उसके बाद एक मेजर एमएस दावा था, उसको शौर्य चक्र मिला है। और सूबेदार अपना अब्दुल कादिर था, उसको सेना मेडल मिला है। हवलदार आंगचुक था, श्री आंगचुक शेरा वाला था एक, उसको सेना मेडल मिला है। और कम्युनिकेशन गार्ड एक गुलाम कादिर था, ये ठीकसे वाला, उसको सेना मेडल मिला। एक ये चिशोत वाला है, अपना श्री आंगडू, वो दुनसु वाला है, उसको भी chief of the army staff communication guard मिला है। वहाँ तो लगभग हर एक चीज़ को एक एक अवार्ड मिला है। तो आज उनका अंतिम यात्रा है जिंदगी का, तो आप क्या कहेंगे? आप सब इसी में शामिल है, काफ़ी लोग यहाँ पर आए हुए हैं। मेरे को बहुत दुख हुआ है, क्योंकि अभी वो होते वक्त तो मिल नहीं पाया इतना। अभी वो 26 जनवरी और उस टाइम पर हम मिलता था। मैं बोलता हूँ, जब तक यूटी लद्दाख बना ना, तब हम भी ये अवार्ड वाला अशोक चक्र को पूछने लगा है, नहीं तो कोई पूछने वाला नहीं आया है। अशोक चक्र मिला है कि क्या मिला है? अभी जब यूटी लद्दाख बना तो फिर 26 जनवरी और ये 15 अगस्त, अभी जो यूटी जो बनाता ना फंक्शन, जी, जी। उसमें थोड़ा अवार्ड वाले को थोड़ा पूछने लगा है, नहीं तो कोई नहीं पूछता है। जी, जी। मैंने 40 साल, 42 ईयर हो गया अभी। यूटी, पहले कोई नहीं पूछता है कौन अशोक चक्र है, कौन शौर्य चक्र, क्या मेडल मिला है। अभी थोड़ा पूछने लगा है। अशोक चक्र तो बहुत ही रेयर अवार्ड है कि हमने सुना भारत में 86 लोगों को ही मिला है, जिसमें जिंदा लोगों को तो बहुत कम मिला है, क्या बोलेंगे? बहुत कम मिले। अभी लद्दाख इतना बड़ा है, लेह लद्दाख, उसमें अशोक चक्र एक ही है अभी तक। अभी तक मेरे ज़िंदगी में तो अभी तक नहीं देखा है। उससे पहले महावीर चक्र देखा है, अभी हमारा ये एक सोनम वांगचुक है, अपना कर्नल रिंचेन है, उससे पहले अशोक चक्र अभी तक कोई नहीं मिला है। बाकी यूनिट में भी कम है। Thank you sir. Sir. ཨ་ནི་རྒན་ལེ་ནམ་ཟེ་ཀ་སྐྱོད་འདུག་པ་ལེ། ཨ་ནི་རྒན་ལེ་ནམ་ཟེ་ཀ་སྐྱོད་འདུག་པ་ལེ། ཨ་ནི་མེ་བོ། जी, मैं स्मानला दोर्जे नुरबू, लिकिर ससपोल कॉन्स्टिट्यूंसी का काउंसलर। तो हमारे गांव के आज, हमारे गांव की शान, लद्दाख की भी शान, भारत के शान, हमारे मेमे अशोक, मेमे हम लोग प्यार से बुलाते हैं उनको, दादाजी के तौर पे। हमारे गांव के लिए सबसे, आज तक के लिए सबसे बड़े सम्मानित व्यक्ति यही थे। उनका आज यहाँ पे फ्यूनरल हो रहा है, अंतिम संस्कार हुआ है। तो लद्दाख के एलजी से लेके सारे डिग्निटरीज, काउंसिल के सीईसी साहब और सारे यहाँ पधारे। उनके फ़ौज में रहते हुए उनको अवार्ड क्यों मिला और उनके शौर्य की कहानी तो आप लोगों को बहुत लोगों ने बताया होगा, पर मैं बताना चाहता हूँ कि वो सिर्फ एक आर्मी में एक हीरो नहीं थे, हमारे गांव के लिए भी हीरो रहे हैं, क्योंकि वापस आने के बाद उन्होंने उतने ही शिद्दत से गांव की भी सेवा की, लोगों की भी सेवा की। वो गांव के मुखिया भी रहे और उन्होंने हम लोगों को रास्ता दिखाया। और सबसे बड़ी बात, ये शायद भारत में बहुत कम जगहों पे होगी कि उनका अशोक चक्र त्सेरिंग ङोट्रुप साहब के जो बेटे हैं, उन्होंने भी वीर चक्र का अवार्ड उन्होंने लिया। तो भारत के लिए इतना बलिदान देने वाला एक परिवार, ऐसे परिवार बहुत कम होते हैं कि एक ही परिवार से इतने सारे वॉर हीरोज़ आते हैं। आप लोग देखेंगे गांव में हमने उनको सम्मानित करने के लिए उनके बेटे जो वीर चक्र है, उनके यहाँ का जो हाई स्कूल है वो उनके नाम पे सम्मानित किया है। फिर यहाँ का गांव का जो सबसे बड़ा कम्युनिटी हॉल है, वो अशोक चक्र जी के नाम पे सम्मानित किया है। और यहीं पे जहाँ पे अभी उनका अंतिम संस्कार हो रहा है, इस पे इनका जो मेमोरियल है वो यहाँ बनाएंगे उनकी याद में। तो इस तरह के हीरोज़ को जितना हो सके हम लोग याद करते रहेंगे और हर 15 अगस्त को हम लोगों की ये गांव की तरफ से ये उनको सम्मान इस तरह से दिया जा रहा है कि यहाँ पे एक बड़ी ज़मीन उनके नाम पे मेमोरियल बना के हर 15 अगस्त को उनको हम याद करेंगे। तो एक तरह से दुख की बात भी है, लेकिन एक तरह से खुशी की बात भी है कि वो इतनी लंबी उम्र तक जिए, गांव की, देश की सेवा की। हम लोगों को फ़ख्र है। धन्यवाद।